जोहार पझरा ब्लॉग में और मन कर बहुत बहुत स्वागत है भाई बहन मन। देखो काइल एक ठो हम गीत के सुनत रही और गीत बहुत फेमस है, रोने मन भी सुन हो। कबूतर जा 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 पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दिया। ये गीत के रोड मन जरूर सुन हो। लेकिन जब ये गीत के हम सुनली नहीं तो हमार मगज में एक ठो बात, एक ठो सवाल उठलक कि आखिर पहले कबूतर से कैसे संदेश के भेजल जात रहे। कबूतर के कोई खास किस्म कर कबूतर रहे, उमन के ट्रेनिंग देवल जात रहे। और सबसे बड़ सवाल हमार मन में उठलक कि जब अनजान ठिना हम अगर कोनो कबूतर के अगर भेजत ही तो जेकर ठिना हमके चिट्ठी के भेजे है उके पहले से वो जानत रहे नी जानत रहे। आखिर एकर में का ऐसन सेंस रहत रहे कबूतर में कि जहाँ हमके संदेश भेजे है वह ठिना संदेश पहुँच जात रहे। बड़ा रोचक बात हमके लागलक भाई। और ये प्राचीन समय से ये कम्युनिकेशन कर सबसे बड़ माध्यम मानल जात रहे। अब नहीं बड़ा आसानी है कि मोबाइल है, टीवी है, हर तरह कर कम्युनिकेशन कर जरिया है। अब तो हमरे मन क्षण भर में हमरे मन गोटा दुनिया कर सामने आए के एक दूसर से हमरे मन देख के हमरे मन बात कर सकीला, चैटिंग कर जरिए बतिया सकीला, देख सकीला हमरे मन वीडियो कॉलिंग के जरिए। तो बहुत कुछ अब कम्युनिकेशन का साधन उपलब्ध है हमरे ठिना। लेकिन पहले कर बेरा में आदमी मन कूद के जात रहे और चिट्ठी एक दूसर के पहुंचात रहे। ओकर बादे धीरे धीरे कबूतर कर इस्तेमाल होए लागलक तो कबूतर सबसे बड़ भूमिका अदा करलक कम्युनिकेशन कर मामले में। और बहुत कहल जाए कि पहली विश्व युद्ध और दूसरा विश्व युद्ध जब होत रहे ने सेकर में कबूतर कर बहुत बड़ भूमिका रहे। बड़ा बड़ा संदेश के कबूतर लेके जात रहे। तो और इकर संगे संगे मुगल काल में भी कबूतर कर बहुत बड़ा कम्युनिकेशन कर रूप में, संदेश कर रूप में, संदेश वाहक कर रूप में ओकर इस्तेमाल करल गेलक और उमन के तो मेडल से भी दे के सम्मानित करल जाहे। तो ई कम्युनिकेशन अगर देखब नहीं तो पहले कबूतर बहुत बड़ अदा करत रहे। लेकिन अब रोल मन के बता थी कि आखिर ऐसन का मामला रहे कि कबूतर सटीक वह ठिना जहाँ हमके संदेश भेजे है वह ठिना जाए के वो पहुँच जात रहे। तो रोल मन के सबसे पहले तो हम बताती कि जे कबूतर कर इस्तेमाल पहले संदेश कर रूप में करल जात रहे वो केवल एक ठो कबूतर नहीं, साधारण कबूतर नहीं जे हमरे मन कर घर में खोता बनाए के रहेला, गगरी के हमरे मन भंडा के टांग देविला और ओकर में उमन रहे ना, घर में कोनो अगर लाता है तो हुआ जाए के उमन अपन खोता बनाए के अपन छुआ मन के रखे ना, अंडा पारेला, उसन कबूतर नहीं। खास किस्म कर जे कबूतर है सेकर इस्तेमाल करल जात रहे। सेके रोमन के बताती होमिंग कबूतर, मतलब ई खास किस्म कर एक ठो इकर प्रजाति रहे जेकि कैरियन पिजन भी कहल जात रहे। इकर इस्तेमाल ई वास्ते करल जात रहे कि इकर सबसे बड़ खास बात ई रहे कि अपन जे खोता रहे नी सेकर लोकेशन के हमेशा याद राखत रहे। चाहे ई कतनो उड़ के सैकड़ों किलोमीटर अगर ई चल जाते तेव में आपन खोता के ही याद राखत रहे। तो स्पेशल किस्म कर जे कैरियन पिजन है सेकर इस्तेमाल जे होमिंग पिजन भी कहल जात रहे। तो इकर इस्तेमाल पहले संदेश वाहक के रूप में करल जात रहे। और सबसे बड़ बात का है कि ई आपन दिशा कर जे ज्ञान है से के ई याद राखत रहे, कौन दिशा से जात है, कौन बट से उड़ी के कहाँ पहुँचत है, ई के पूरा तरह से ई लोकेशन के ट्रैक राखत रहे। और देखो इकर जे ऐसा मानल जात रहे कि सूरज कर स्थिति, पृथ्वी कर चुंबकीय क्षेत्र और अपन गंध कर जे क्षमता है सेकर इस्तेमाल करके ई उड़ान भरत रहे और जहाँ संदेश भेजे है से ठिना जाए के संदेश पहुँचात रहे। मजा आवत है निरोड़ मन के। आशा करीला ये जानकारी जैसन हमर मगज में ये बात उठ रहे नहीं रोड मन भी जरूरी बात के सोचत रह। तो भाई वीडियो देखो आगे रोड मन के हम बताती कि कैसे चिट्ठी कर तैयारी करल जात रहे। तो जब आदमी मन संदेश भेजत रहे नहीं तो कोशिश करत रहे कि बहुत छोटा सन शब्द में बड़ा बात के लिखल जाए, छोटा छोटा शब्द कर चयन करल जात रहे और जेकर से चिट्ठी बड़ा छोट ले रहे। बहुत बड़ा चिट्ठी अगर रही तो कबूतर मन के दिक्कत होवत रही। अगर उमन कर गोड़ में बांधल जात रहे कोनो चिट्ठी के चाहे संदेश के, अगर बड़ चिट्ठी अगर लिखतले, ओकर भार अगर ज़्यादा रहतलक, तो कबूतर के उड़ान भरे में दिक्कत होतलक, जल्दी थाकतले, उड़े के नहीं पारतले। तो छोट संदेश, सार गर्भित बात के लिखे ओकर में होवत रहे और कोशिश करल जात रहे कि एकदम हल्का पेपर, जेके आइज हमरे मन टिश्यू पेपर कहिला, सेकर उपयोग करल जात रहे। सेकर मने पतला कागज, जे आसानी से छोटा शब्द में और बड़ा हल्का संदेश हो जाए और उके फिर कबूतर कर गोड़ में बांधल जात रहे। कई धाव तो ट्यूब कर, कैप्सूल कर भी इस्तेमाल करल जात रहे और गोड़ में बांधल जात रहे, ताकि कबूतर आसानी से उड़ान भरे पारे और लेके हजारों किलोमीटर वो उड़े पारे। और सबसे बड़ बात रोमन के एक ठो बात हम बताए खोजिला कि जब कबूतर मन के भेजल जात रहे संदेश लेके, तो इकर में खास ख्याल राखल जात रहे कि ओहे कबूतर के भेजल जात रहे जे आपन खोता के याद राखे, मतलब होमिंग पिजन, और उ ठाव से छोड़ल जात रहे कि जहाँ वो आपन खोता के याद राखे। मान लो, एक ठो उदाहरण रो के हम देवत ही कि अगर रोरे रांची में ही और उड़ के अपन गांव भेजे के है संदेश, मान लो हमर गांव है खुखरा, हमके अगर रांची से खुखरा संदेश भेजे के है कबूतर से, तो कबूतर कर खोता खुखरा में होए के चाहिए, ताकि अपन खोता के वो याद राखे। तो हम रांची में कबूतर के लेके आतली और फिर जे संदेश ओके देवे के रहे, ओकर में गोड़ में बांधतली और ओके छोड़ देतली, तो अपन खोता के दे याद राखत है, वो पहुँच जाए संदेश लेके खुखरा। अब खुखरा से अगर कोनो संदेश के अगर हमर ठीना भेजे खोतलक, तो उसन कबूतर जेकर खोता हमर ठीना मौजूद है, उसन कबूतर से हुआ से भेजल जातलक संदेश के। तो बड़ा टेक्निक एकर में इस्तेमाल करल जात रहे संदेश भेजे में, मतलब कि वह कबूतर कर इस्तेमाल होत रहे जेकर खोता जोन ठीना हमके भेजे के है, उ ठीना उस लोकेशन में ओकर खोता होना जरूरी रहे। तो देखली कि कितना आदमी मन कर पहले दिमाग काम करत रहे कि पहले तो खोजार होत रहे कि ऐसन कबूतर जे कि बड़ा लंबा समय तक संदेश के याद राखे, अपन लोकेशन के याद राखे, अपन लोकेशन के ट्रैक करते चले पारे और अपन खोता के याद राखे, चाहे वो सैकड़ों किलोमीटर काल में चल जाए। तो ये बात कर ध्यान राखल जात रहे। दोसर बात, उमन के खास किस्म से ट्रेनिंग देवल जात रहे, उमन का खान पियन ऊपरे विशेष ध्यान राखल जात रहे। कारण है कि देखो, कह दाव तो सात समुद्र पार लांघ के कबूतर के जाए पड़त रहे। अगर मजबूत कबूतर ना रहे, उकर उड़े कर क्षमता अगर उकर में ना रहे, तो कोनो ठीना वो गिर सकेला, थाक सकेला, कोनो ठीना हेराए सकेला। तो उमन के विशेष प्रशिक्षण देवल जात रहे और उमन के जान के बड़ा आश्चर्य लागी कि जे होमिंग पिजन जे है, वो एक धाव में 500 से 1000 किलोमीटर तक कर वो सफर तय कर सकत रहे। तो मतलब इतना जबरदस्त उकर में उड़ान भरे कर क्षमता रहे। इकर साथे साथे उकर रफ्तार के जब रोमन सोचब नी, तो औरे रोमन के आश्चर्य बुझाई। चराई तो खैर उड़बे करे ना भाई, लेकिन लगातार उड़े कर क्षमता जे होमिंग पिजन में है, से 50 से लेके 70 किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से, मतलब एक घंटा में कम से कम 70 किलोमीटर वो उड़ान भर सकत रहे। और रफ्तार मतलब कि रोमन की हम बताती औसतन, ऐसे तो हमरे मन कभी 100 चलाइला, कभी 80 चलाइला, कभी 90 चलाइला, लेकिन औसतन जे ओकर रफ्तार रहे होमिंग पिजन कर, जे कि पहले इस्तेमाल करल जात रहे संदेशवाहक के रूप में, से कर जे स्पीड रहे 70 किलोमीटर प्रति घंटा कर रफ्तार से। तो लागलक नहीं आश्चर्य भाई कि पहले कर जे कम्युनिकेशन रहे, वो कितना जबरदस्त रहे और कबूतर कर जे इस्तेमाल करल जात रहे, वो बड़ा खास किस्म कर ट्रेनिंग कर साथे वो कबूतर के भेजल जात रहे। तो ये हमके बहुत बढ़िया लागलक। और ओके अगर हम कबूतर से संदेश भेजे कर जे इतिहास है, सेकर बारे में रोमन के हम बताती कि प्राचीन काल समय से ही एकर इस्तेमाल होते है। मिस्र में, रोम में और भारत में भी एकर उपयोग करल जाए है, जिसन के रोमन के हम बताली कि मुगल काल में भी एकर खास इस्तेमाल करल गेलक और पहला और दूसरा विश्व युद्ध जब होए रहे नी, उकर में भी कबूतर कर बहुत बड़ भूमिका रहे और कई धाव तीमन के पुरस्कृत भी करल गेलक। और देखो, लेकिन कभी कभार का होएला कि हर चीज कर कुछ नेगेटिव। पॉइंट ऑफ व्यू रहेला, कुछ पॉजिटिव रहेला, कुछ नेगेटिव रहेला। तो कई धाव तो ऐसा भी होत रहे कि जब कबूतर से आदमी मन संदेश के भेज देत रहे, तो कई धाव तो लागत रहे ढेर दिन पहुँचे में आ कई धाव जल्दियो पहुँचत रहे। कई धाव होलक कि कोई शिकारी शिकार कर लेलक, कोई शिकारी पक्षी ओकर से झगड़ा कर लेलक, ओकर में मार देलक। तो और कई धाव तो बहुत जब रोरे खाली काम लेवत थी कोनो चीज से, ओके खियात पियात न की, तो कमजोर होना तो स्वाभाविक सब बात है। तो कई धाव तो ऐसा होत रहे कि कबूतर थाक जात रहे, कोनो ठिना थाक के गिर जाते, चाहे कोनो ठिना बैठ जाते तो अपन लोकेशन के भूल जाते। तो तमाम तरह कर भी परेशानी आदमी मन के उठाए पड़त रहे। तो ये सब तमाम परेशानी के उठाते हुए भी कबूतर कर इस्तेमाल संदेश वाहक के रूप में पहले होत रहे। ये अपने आप में बहुत मज़ेदार बात है और बहुत दिन पहले कर बात ना के सोचो नहीं कि मुगल काल में भी जब इकर इस्तेमाल अगर हुई रहे, तो मुगल काल तो बगड़ा बगड़ा दिन कर बात न खे, हमरे से 300-400 साल पहले कर बात है। तो पहले संदेश के रूप में, संदेश वाहक के रूप में इस तरह से आदमी मन इस्तेमाल करत रहे। पहले तो कूद के जात रहे आदमी मन। अगर मान लो हमके रांची से खुखरा कोनो संदेश भेजे है, तो हियाँ से एक ठो आदमी के हम कुदाई देते लिए और हियाँ से वो भागते जाते, दौड़ते जाते, खाए पिए के रास्ता में करते जाते और तब ले जाके संदेश के पहुँचाते। तो समझो कि पहले कितना मुश्किल होत रहे कोनो बात के पहुँचाए में। एक छोटा सन बात भी अगर हम क्या बात माए बाप से अगर करे है, तो हमके कितना समस्या का सामना पहले कर जमाना में अगर हम रहते ली तो हमके करे पड़तलक। तो आज के समय कितना बदल जाए है, विज्ञान कितना तेजी से रफ्तार से आगे बढ़ते जाते समझ सकीला। आज हमरे क्षण भर में कोनो संदेश के एक दूसर से हमरे मन आदान प्रदान कर लेविला, घंटों हमरे मन एक दूसर से चैटिंग करीला, वीडियो कॉल कर माध्यम से हमरे मन बतिया सकीला और देश दुनिया का तमाम संदेश, तमाम खबर के हमरे मन टीवी कर माध्यम से देखिला। सैटेलाइट कर जमाना है, अब तो एआई कर जमाना है। कोनो चीज़ अगर रुके जाने के है, पूछे के, तो एआई में फट से टाइप करो, रुके सारा चीज़ कर जानकारी रुके दे देते। तो हमरे मन ठिना साधन कितना जबरदस्त तरीके से उपलब्ध है, ओकर इस्तेमाल हमरे मन कैसे करीला, ई जाने कर बात है। बहुत ऐसा होएला कि आदमी मन गलत तरीका से कोई भी चीज़ कर इस्तेमाल करे ना, तो ऊपर से हमरे मन के बाचे है। और भाई बहन मन, हम आशा करेला कि ई जानकारी रोरे मन ठिना पहुँच हुई, ई बड़ा रोरे मन के रोचक और बहुत बढ़िया लाइक हुई। हम आशा करेला जरूर से जरूर रोरे मन के मजा लाइक हुई वीडियो देख के। और भाई बहन मन, देखो, बात उसन नखे कि हम बहुत बड़ बात के रोल मन के बताए दिली। ये सब रोजमर्रा कर जिंदगी में हमरे मन कर आना जाना और जब हमरे मन सोचिला तो कई धाव हमरे मन ठिना से ये सब बात गुजरेला, लेकिन हमरे मन है कि ओके इग्नोर करीला, छोड़ देविला, अरे चल नॉर्मल बात हमरे मन लेविला। लेकिन जब रोड मन सोचब नहीं तो मन के बुझाई कि कोई भी चीज़ साधारण नहीं होएला। वो काम के करे के लिए वो चीज़ अगर हो है, प्रयोग में अगर आए है, तो ओकर पीछे कितना तरह कर रिसर्च करल गेलक, कितना तरह कर मेहनत करल गेलक, तब जाए के वो बात वहाँ तक पहुँचे। तो भाई बहन मन, रोड़े मन भी सोचब, कोई भी छोटा से चीज छोटा नहीं होएला भाई। अगर ताला के अगर हमरे मन लेके चले थी घर में, ताला हमरे मन फट से बंद करीला, ओकर पीछे कितना बड़ा तकनीक कर इस्तेमाल हमरे मन करल जाए है, तब जाए के हमरे मन साधारण तरीके से। सोचो नहीं कि घर में हमरे मन सुतल ही, आजकल तो ऐसा भी आ जाए कि भाई रिमोट के दबाओ और पंखा चली। तो मतलब इतना विज्ञान हमरे मन कर आगे बढ़ जाए है। अब सोचो नहीं कि हमरे मन हिये से बैठल बैठल कोनो चीज के ट्रैक कर लेथी और हुआ से हमरे मन हुआ कोनो काम के कर लेथी। तो बहुत तेजी से हमरे मन का समय बदलत है, लेकिन इस समय में हमरे मन के सचेत रहना भी बहुत ज़रूरी है। कारण है कि जितना विज्ञान हमरे मन ले वरदान साबित हो है, उतने अभिशाप भी है हमरे मन ले। कारण है कि कह धाव तैसन विज्ञान कर यूज करके आदमी मन देश के तबाह तक कर दे हैं। तो हमरे मन के ऊ डगर में चले के नखे, ऊ रास्ता में चले के नखे जोन रास्ता हमरे मन के नुकसान पहुंचाए। तो भाई बहन मन, आशा करेगा रो मन के वीडियो बड़ा पसंद लाइक हुई। हम कोशिश करब कि इसने नवा नवा कुछ जानकारी रोमन के जाए के बाहरे भी हम देखाब, जैसन कि हम एखन तक दिखाते आए। और इसन भी कभी कभार कोई रोचक जानकारी है तो रोमन की हम इसन बैठ के भी अपन घर में रोमन के बताब। तो भाई बहन मन, हमर वीडियो कैसन लागलक जरूर से जरूर बताब। कमेंट करब नी तो हमके बुझाई कि चलो भाई हमर वीडियो के रोमन पसंद कर ली। तो भाई वीडियो के पसंद करू और ओके जरूर लाइक और कमेंट जरूर से जरूर करब, ताकि हमर जे तैयारी है, जे रोमन से बतियाए कर हमर में एक ठो जोश है, उमंग है, से हमरे मन दुगुना हमर हो जाए। तो भाई बहन मन, आइज ले बस इतने। नवा जानकारी से लेके फिर से रोमन से हम जुड़ब और रोमन के बढ़िया बढ़िया बात के बताब। आइज ले बस इतने लगे, तब जोहार।